नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भाजपा के साथ गठबंधन होखले के लगातार चर्चा रहे ओम प्रकाश राजभर का अब ए पर विराम लग रहल बाटे। सुबह सपा अध्यक्ष ओम प्रकाश राजभर शनिवार के दिल्ली में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह से मुलाकात कईना। ए मौका पर राजभर के बड़े पुत्र अरविंद राजभर के अलावा केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान भी मौजूद रहना। करीब पौने घंटा का मुलाकात के बाद अब सुभाषपा का भाजपा के साथ गठबंधन होखल पक्का मानल जा रहा बाटे। सूत्रन का कहल बाटे कि दोनों दल के बीच गठबंधन होखले का औपचारिक घोषणा 1 से 2 दिन में हो सकेला। सूत्रन का कहल इहो बाटे कि राजभर द्वारा अमित शाह के सामने लोकसभा चुनाव में कुल 3 सीट का मांग रखल गई बाटे। इनमें से 2 सीट यूपी का और 1 सीट बिहार का मांगल गई बाटे। हालांकि बिहार में सीट न देले के लेकर अभी कोनो फैसला नहीं भइल, लेकिन यूपी के 2 सीट देले पर लगभग सहमति बन गई बाटे। इनमें गाजीपुर और घोसी सीट शामिल बाटे। राजभर शाह के सामने इहो शर्त रख लेवा न कि दोनों सीट वो अपने सिंबल पर ही चुनाव लड़िया। सूत्रन का तो इहो कहल बाटे कि राजभर द्वारा गाजीपुर सीट से अपने छोटे पुत्र अरुण राजभर के चुनाव लड़ने का प्रस्ताव भी अमित शाह के दियल गई बाटे। वहीं राजभर द्वारा अमित शाह के सामने इहो शर्त रखल गई बाटे कि यदि बिहार में सीट देले का स्थिति नहीं बना तो फिर यूपी में चंदौली या आजमगढ़ के लालगंज सीट में से कोनो एक सीट सुभाषपा के दियल जाओ। यानी उनके द्वारा बिहार में सीट न मिलने की स्थिति में यूपी में कुल 3 सीट मानल गई बाटे। हालांकि ये पर कोनो अंतिम निर्णय नहीं हो पावल। एकरे अलावा राजभर द्वारा शाह के सामने पार्टी के कई मुद्दा पर भी चर्चा कल गई, जिसमें सामाजिक न्याय समिति का रिपोर्ट लागू कैले का और राजभर जात के अनुसूचित जनजात में शामिल कैले समेत कई गो मुद्दा शामिल बाटे। कहल जा रहल बाटे कि राजभर के कई प्रस्ताव पर अमित शाह द्वारा हामी भरल गई बाटे। ऐसे राजभर संतुष्ट भी बाना। अब देखे के होई कि आवे वाला समय में ओम प्रकाश राजभर का अगला कदम का होला। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।